बाड़ी पानी खाती पानी कि जे जैसे चाहे वैसे मिले माता रानी। दुनिया में लोग कहले कि माई के बिना कुछ होके ना, या हमारे घर के माई होकर चाहे हो माई, और वो माई के बिना को पता ही ना डोले। विकास भैया ऐसे कहे के बाद कि आगी खाती पानी खाती पानी जैसे चाहे वैसे आगी खाती पानी पानी खाती पानी मैया सबके